जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ के हृदय म बसे हमर राजनांदगांव जिला, जिहां छत्तीसगढ़ी लोक संस्कृति अउ समृद्धि ह जम्मो डहर बगरे हवे। राजनांदगांव शहर के इतिहास, महिमा अउ विरासत अभी घलो देखे जा सकथे। जिला राजनांदगांव 26 जनवरी सन 1973 में दुर्ग जिला ले अलग होए के बाद बने रिहिस। राजनांदगांव के जुन्ना नाव नंदग्राम हरे। राजा महाराजा वाले समय म राजनांदगांव ह एक राज्य के रूप में विकसित रिहिस। इहां सोमवंशी, कलचुरी अउ मराठा मन के शासन रिहिस। राजनांदगांव शहर के रियासतकालीन महल, हवेली अउ राजमंदिर मन ह स्वयं ए जगह के गौरवशाली समाज, संस्कृति, परंपरा अउ राजा मन के कहानी कहत हे। साहित्य के क्षेत्र में श्री गजानन मानव मुक्तिबोध, श्री पदुमलाल पुन्नालाल बख्शी अउ श्री बलदेव प्रसाद मिश्र के विशिष्ट योगदान हवे। 1 जुलाई 1998 में ये जिला के कुछ हिस्सा ला अलग करके एक नवा जिला कबीरधाम के स्थापना होइस। राजनांदगांव जिला छत्तीसगढ़ राज्य के मध्य भाग में स्थित हे। जिला मुख्यालय राजनांदगांव ह दक्षिण पूर्व मध्य रेलवे मार्ग में स्थित हवे। राष्ट्रीय मार्ग 6 ह राजनांदगांव के बीचों बीच ले होके गुजरथे। राजनांदगांव ले सबले नजदीक हवाई अड्डा माना हवाई अड्डा रायपुर इहां ले लगभग 80 किलोमीटर के दूरी में हवे। 1998 में बिलासपुर जिला के एक हिस्सा के साथ राजनांदगांव जिला के एक हिस्सा ला मध्य प्रदेश में एक नवा जिला बनाए बर मिला दे रिहिस। जिला के नाव कबीरधाम रखे गिस। राजनांदगांव के इतिहास ह फेर सन 2000 में अपन इतिहास ला बदलिस। लंबा प्रयास के बाद मध्य प्रदेश ले एक नवा राज्य बन के तैयार होइस, जेला छत्तीसगढ़ नाम ले जाने जाथे। छत्तीसगढ़ राज्य बने के बाद राजनांदगांव जिला ह अलग से एक महत्वपूर्ण शहर के रूप में प्रचलित होइस। ये जिला में पांच उपमंडल, नौ ब्लॉक या तहसील हवे, 1649 गांव हे, जेमे 1604 ग्राम पंचायत घलो हवे। एक लोकसभा सीट हे अउ पांच विधानसभा क्षेत्र हे, जेमे डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव, खुज्जी अउ मोहला मानपुर हवे। ये पांच विधानसभा सीट में एक सीट अनुसूचित जाति अउ एक अनुसूचित जनजाति बर आरक्षित हवे। त संगवारी हो, आप मन ला जिला राजनांदगांव के बारे में ये वीडियो में जान के कैसे लागिस, हमन ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। वीडियो में कुछु घलोक बने लागिस होही तो एक लाइक जरूर कर दू और चैनल ला सब्सक्राइब घलोक कर दू। तो चलो संगवारी हो, मिलथन अगला वीडियो में, तब तक बर जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।